नौ जणा ने रात रो नींद आवे कोनी। एक तो कूड़ बोलण री आदत वे। अरे। और दिन में एक बार झूठ नी बोले जेड़े उणने नींद आवे कोनी। या आगी पासी करण री आदत वे, जिके ने काचड़ो करण री आदत वे। अरे। अने अठे री बात अठीने नी पहुंचावे जेड़े उणने नींद आवे कोनी। और या पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद नी आवे। और या पतिव्रता स्त्री वे, उणरो घर रो धणी बिछुड़ जावे। अरे। तो उणने रात रो नींद आवे कोनी। नी आवे। और या माथे कर्जो घणो वे। अरे। लेणो घणो वे। घरे मोंगताळा घणा आवता वे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाची कठे पासा देवण री नीत वे तो, नी तो हूतो भलो ही फटाक कोनी। अरे। या खने घणो धंधो वे। खमा। उणने ही रात रो नींद आवे कोनी। अन या घर में बेटी मोटी वे। अरे। बाप री सामर्थ्य नी वे बेटी ने परणावण री। खमा। उण बाप ने कदी रात रो नींद आवे कोनी। और या सूर्यास्त रो टाइम वे, दिन बदलण रो टाइम वे, जिके रे घर में भोजन नी बणतो वे। अरे। तो भूखों ने नींद आवे कोनी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्या भोम पराई होच रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। अरे सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो, नव जणो ने रात रो नींद आवे कोनी। महाराज ने नींद आई कोनी। महाराज होया बैठा ने अपणे आ धोरों री बाळू रेत। अरे। महाराज किया ढिगला। जय हो। कुंटल कुंटला डीगा। अरे। पूरण संतां कने जल रो कमंडलो। खमा।